मंदिर में जाऊँ मैं, चल। ए बेबे, मैं तो घर का काम ही कर लूंगी, तू हो आ। काम तो आगे कर लेंगे, चल, उड़े के टेम लागे? ए, टेम तो ना लागे, देख तने बेरा है, फिर माँ छोह में आवेगी। माँ ने मैं कह दूंगी। ए बेबे, फिर भी अच्छा ना लागे, और मेरी वजह ते तू भी क्यों सुने है माँ धोरे, फिर तन्ने भी छोह में आओगी, अक तू क्यों लेके गई गेल्या। मने क्यों छोह में आओगी? मालिक के नाम लेण जावां उड़े। हे, मालिक का नाम तो लेण जावां हां, पर या बात माँ कित समझेगी? देख, तू कदे भी कोनी जांदी, कदे टोक ल्यूं मैं, टाल देगी बातां ने। हाय, के खड़ी खड़ी बतलाण लाग रही हो, बुहारी काढ ले ना। अर तू मंदिर में जावे के? हाँ माँ। मैंने कहा बेटी, दो सोमवार कर लिए, अर ये व्रत तू करण तो लागी, ढंग तै निभाइए। न्यू कहा करे हैं, चाहे तो व्रत करे नी, करे ना तो ढंग तै निभाणे चाहिए। ठीक है माँ, ढंग तै निभाऊंगी। ले माँ आ गई, चाल माँ, इसने भी ले जी। चंपा, तने सौ सौ बार समझाऊं, इस बेहूदी का साथ ना करया करे। या मंदिर में जाण जोगी कोनी, मंदिर में वह लुगाई जाया करे जिसमें सारे गुण हो। या तो बांझ सै, क्यों इसके गेले तू भी बेहूदी होवे? आए माँ, इसमें मेरा के दोष है? या तो देख भगवान की मर्जी है। माँ, सारी हाण क्यों सुणाए जा तू इसने? मेरा हो जाएगा, देख लियो कितना खिलाओगी तू। ये न्यू हाथां में राखूंगी, छाती के लाऊंगी, हैं? खिलाऊं क्यां तै कोनी? माँ, सारी हाण बांझ बांझ ना करया कर। के घणे दिन होगे इसके ब्याह ने? 5 ही साल होए होगे, होवेगा कदे तो। 5 साल थोड़े कोनी बेटी, इसके साथ आलियां के सारियां के बालक हो लिए। अर बात जाण के कोनी कर दिया, टाबर है, मैं जाणू इसकी नीत ने। माँ, एक बात बता, मैं कोना चाहती के मैं भी बालक ने खिलाऊं, मने माँ माँ कह के बोले, कौन कौन चाहेगी? बेबे, रोवे ना, एक दिन भगवान जरूर सुनेगा। अर माँ, सारी हाण का कलेश अच्छा कोनी होंदा, मान ले तू इस बात ने, आज नहीं तो तड़के इसका जरूर होवेगे। मैं न्यू कहूँ बेटी, के के कोनी करया, सारे देवी देवते धोक लिए, सारे स्याणे सप्यां धोरे जा आई, कोई डॉक्टर कोनी छोड़्या, कद होवेगा, घर लुटाए बैठे हां, तन्ने कोनी बेरा, तेरा तो पाछे ब्याह होया है, कदे की आई बैठी है या। माँ, इसमें इसका के दोष है कि या बुढ़ी होगी, कदे तो इसकी भी सुनेगा भगवान, के बेरा कद सोए भाग जाग जे। बेबे, 5 साल होगी, इब लग तो जागे भी कोनी, हैं? अर मैं तो न्यू कहूँ, इसका साथ ना करया करे, अर इसके खातर मेरे गेल ना जिदाई लाया करे, कोनी या जिदाई लाण जोगी। इसने तू जाण कोन दे, फिर तू चाल, मैं एकली जाऊंगी। बेटी, मैं नहा कोनी रही, अर नहाऊंगी इतना टेम हो जाएगा। तू जा, कोई डर कोनी, सारी हाण जा मंदिर में, सारी लुगाई ए होड़े। ठीक है माँ। अर तू आप तै कोन कह सकती, हैं? बेबे, मैं मंदिर में कोन जाऊं। क्यों वार कराई है खामखां की? माँ, जब बेबे ना के मेरे तै कही ना, मैं शुरू में ही नाटगी थी। फिर बेबे भी न्यू कहण लागी, "आए, राम का नाम लेण में के शर्म सै?" बात शर्म की कोनी, राम का नाम मन तै लिया जावे, अर वो तू लेंदी कोनी। काढ ले झाड़ू ना, खड़ी रहू क्याड़े? अर मैं घेर में बाट देख के आई, ओड़े गड्डी नी, तेरे ये घर के काम कोनी पूरे होंदे, हैं? मैं घेर का करे जाऊंगी तेरे खातर। आज तो करे आई, ये पाछे गेले चाल्या कर। ठीक सै माँ। न्यू घास पाटेगा इसका। अरे बैठा था, माँ पाड़ पुड़ जा, किमे करा। ले, चा पी ले। कसोला गेला काढ़ ले इसमें खोदी, नी स्प्रे मार दे। अरे वो तो करना कोनी, जे स्प्रे कर दिया ना तो सारी धरती थोती हो जाएगी। इसतै अच्छा कसोला गेला दाऊ मार देंगे। तू आए गई, कोठा में तै कसोले ठा ल्या। तन्ने बेरा है नी, डॉक्टर ने मना कर राख्या है काम करण तै। एक बात बताऊं तेरे ती? ये नुआ नाटी जाग रहे हैं, काम करते रहना चाहिए। न्यू बताओ, घर का कितना काम हो जे, वो करण लाग रही मैं। अरे एक बात और है, माँ सारी हाण क्यों लड़ी जाए उसके गेले? एक बात बताऊं, लुगाइयां का गोड्यां में दिमाग हो है, और बाहर आला कोई बका दो, वा सुन के घर ना आके लड़ाई करनी उन्हें। 1 मिनट भी शांति को रहने दे, किम्मे कमी दिख जाओ बस, नू कोन देखदे, कमी किसी भी चीज में हो सके है। तम समझा कोन सको माँ ने, वा सारी हाण घुट घुट के रोए जावे। मैं तो रोज समझा समझा छिक लिया, इब के करूं, आधी हाण इस लड़ाई ने देख के ना खेत में पड़्या रहूं हूं। अरे को बाबू देख ले, सवेरे वो काका आ गया उरांदन ने, उसका गला पैग मारण लाग रहा है, ओड उम्र में यो भी कोन शर्मांदा। मन्ने तो न्यू अच्छा लागे कोनी, सारी हाण घर में कलेश। फिर मन्ने कौन सा अच्छा लागे है? अरे भगवान भी देख ले, किस तरियां गेले पड़ रहे हैं। न्यू कोनी एक बालक सा दे दे, चाहे छोरा हो चाहे छोरी, बिचारी नै सब दिन सुणनी पड़े उसनै भी। ये बताऊं, जे बीरबानी में बोलण चालण के, घर बसाण के सारे संस्कार हो ना, आए जाए की इज्जत करती हो, तो जो बालक ना होंदे हो ना, तो कोई बात कोनी। अनाथ आश्रम में बेचारे छोटे छोटे बालक, वे यही सोचे हैं, वही भगवान तै फरियाद करें कि म्हामा नै भी माँ बाप का नाम मिले, उड़ै तै लिया जावे। इस बात नै मान्नै कौन? माँ आगे जिक्र करके देख नी, मान जे तो। अरे मन्नै तो भाई साहब का आगे भी कही थी, पर उसनै आप वाले काम तै फुर्सत ना है। फिर न्यू बताओ, इब्बे के ये बूढ़े हो गए के सारी उम्मीद खत्म हो ली के? ये बताऊं के, वो देखो आईडी करा, इब्बे तो चालण भी कोन लाग्या है। अरे मेरा काका लागे है, बुढ़ापे में जाके होया है। फिर या बात माँ के समझ में तो कोनी आंदी। उनके घरक्यां नै नी इतने ताने कोनी मारे, न्यू हाथां पर राखे करदे। बाकी एक बात है, दादी है ना जमा शांत सुभाव की है। आधी रात नै फोन कर दे उनका घर में, अक 12 माणसां की रोटी बनाणी है, बेचारी गदाड़ इतनी बना देंदी। फिर जदे घर चाल्या करे, और के कलेश में घर चालेगा? ठीक है, कसोला ल्या के देऊँ मैं, ना हाथां गेल्या कुचरो इननै। अच्छा, आप तो घर नै चली जागी, मन्नै उरै कसोला पकड़ा जागी। 11 बज रहे हैं, मैं तो हाथ तै पाड़ लूंगा। हाथ तै कितना पड़ेगा, न्यू तो बता दे। सारा खेत पड़े है, और चाय ले आई थी मैं तेरी और बाबू की। बाबू तो लाल परी पीण लाग रहा है, उसनै कोनी जरूरत है। ठीक है। एक काम कर, कोठा में धरे होंगे बर्तन, ठा ल्या। ठीक है, ले आऊँ मैं। बाकी कितली का ही मुँह लाऊं? ना, बळ जाएगा मुँह। के हो रहा? आग लग रही के? कुआड़े बंद कर। ए, हो गया के? हो गया। अरे कुत्ते आदमी, बेशरम है, थोड़ी सी तो शर्म कर ले। बालक जुआन हो रहे हैं, बहू बेटियां आला हो रहा है, तेरी पीणी बणदी कोनी, तू इब भी मूत पी के आ गया। जुआन हो रही मतलब? ना, इसका तेरे मतलब पे जुआनी आ रही है? हम बूढ़े हो गए के? मैं न्यू कहूँ 60 साल का हो रहा है तू, तेरी उम्र का हिसाब लगा ले और ना छोरे पे बेइज्जती करवावे। ठीक सै, वो ब्याह दी थी, दी, आपका बसाओ, आपका काम करो। सारे फर्ज उतर गए, हैं? इब किमे कोन लागदे तेरे भाई? के बात है? शर्म आवे उनने, बाहर लिकड़े जदे, जणा जणा न्यू कह दे है, तेरा बाबू दारू पिए उड़ै पड़्या था, तेरा बाबू ठेका पे पड़्या था, हैं? अरे ओ बूढ़ी, बकवास करण की जरूरत नहीं सै, मेरी बात सुण ले। पीवां हाँ, खानदानी आदमी हाँ, कदे पी के कड़े पड़े कोनी। एक तो तू बोलण की तमीज सीख ले। बूढ़ी, तेरी दादी लागू हूँ, तेरी लुगाई हूँ अर मैं बूढ़ी हूँ, तो तू के जुआन है, मेरा अणका है, फालतू ना बोल्या करे। मेरी बात सुण ले, बकवास नहीं करेगी। मन्नै प्याण आली कुण है? तू है। हाँ, मैं पैग बणा बणा देऊँ नै तन्नै, तेरी जीभ डक मारै जद पीवै तू। तू न्यू कह, उसका बहू का बालक कोनी हो, बालक कोनी हो, हो जाएंगे टेम सर। फिर तू सिद्ध है ना, जिद मैं पी के आऊं सूं। अच्छा, इब समझ में आई। बहू नै सुणाऊं मैं, दुख होवे तेरा। ए भले माणस है, न्यू तो सोच ले, अपणी बंस बेल क्यां गेल चालेगी। अरे जो बड्डा घर का हो ना, उसनै सब की सोचणी पड़े सै। तू तो, तेरा तो हो रहा दिमाग फैल। इतना स्याणा होंदा ना, तो ये बावळा मूत कोनी पीवै रे, हैं? लाण लाग रहा बात है। और उस बांझ नै मैं राख रही हूँ, तन्नै सह दे राखी है, तन्नै सह दे राखी, नी मैं टिपा देंदी मन्नै। यो बावळा मूत भी तेरे कारण पीऊँ मैं। मैं न्यू कहूँ माणस चुप हो जाए, एक तो तू बोल्या ना कर फालतू आके, तू बैठक में पड़ जा जाके, सुण गया? मैं बैठक में पड़ जा? हाँ। अच्छा। और मेरा सिर पे बैठक आई बे। चल रोटी घाल पहले तो, रोटी खा के फिर बैठक में होक्का भर के दिए। आगी रोटी याद है, ठेका आळा नै रोटी कोन दी तेरे तै? दे राखी सै। दे राखी सै। एक बात बताऊं के, शर्मा ले, शर्मा ले, वो बहू नै ना सीधे करे। ओ भाई रो यो, उल्टा चोर कोतवाल नै डांटै। मेरै शर्म कोनी, बेशरम तो तू सै। रांड, चुप हो जा, मैं तेरे धरण आळा हूँ, मेरी पियूड़ी तारै ना। अर घणी स्याणी बणन की जरूरत कोन सै, कोई टुकड़ा घाल ले तो घाल दे, अर नहीं मैं सोऊं सूं, हैं? तेरी इतनी हिम्मत है, तू मेरा मार देगा? तू तेरी खैर में ना डंडे तड़ा गया ना, मैं इनको चालण जोगा नहीं छोड़ूंगी, बहुत सुण लिया तेरी। भाई, सेवा तो बहुत कर ली, वो नहीं, करम साथ कोन दे, या गौ माता भी कोन ब्याण लाग रही, क्यूकर करम रोट रह्या, बेरा ए कोनी। देख, मारण बाजै है, अर गोबर ताहीं टालदा हांडू हूँ। के बात रे छोरा? के बात बाबू, याड़े, याड़े कुकर आया तू? अरे, इसने अपनी गऊ ने संभालण आया था। गऊ ने तो मैं लिया। पाणी प्या दिया के? हाँ, इब आया हूँ प्याणे। बाकी बेटा, या आप ही ने बेचनी पड़ेगी। क्यों बेचेगा बाबू? गौ माता ऐसे ही सेवा होने लग रही है, घरां रोटी दी जाए। बेटा, राख तो लेण दे, फिर या दूध तो कोन देंदी। के करां, लासी भी चाहिए, गामां तै मांगदे हांडां आप ही। बाबू, के हो गया फिर? गौ माता है, खूटा खाली कोन्या होगा, बेचे पाछे के काढ लेगा तू? या बात तो ठीक है बेटा, गौ माता तो सै, राख तो लेण दे, फिर या ब्यावै तो कोनी। फिर के होया बाबू, बतेरा दूध प्या लिया, अपणा खूटे पर खड़ी सुथरी लागै सै। आप आए अर बताई भी कोना, गां तै पाणी पी के आऊं हूँ। कोई ना, मैं आ गया तो के हो गया? मैं तो सोची आप खेत कानी चले गए, मैं कहा ला मैं पाणी प्या आऊं, देखे तो आप खड़े अड़े। कोई ना बेटी, मैं आ गया था उरे ने, मैं संभाल लिया था। के दिक्कत होगी? मन्ने तो बाबू दिख गया खड़्या, मखा बाबू आ रहा उरे ने घेर के ना। और देख, मेरे तो समझ में आवै कोनी, अपने खेती आला कर ल्यो और चाहे घर आला कर ल्यो, या गऊ बेच द्यां अपना, ठीक सै। बाबू, बेचो क्यों हो? सही सै देख, बंधी दिखे, जी सा लाग्या रहे। भाई, तमने तो काम पाया रहे है, फेर या ब्यांदी तो कोनी। खाली खूटा तो कोनी बाबू अपणा। खाली खूटा तो कोनी, इसकी आगे की आस कोनी बेटा। जिद मैं न्यू सोचूं हूँ, कै तो या दे के और ले ल्यां। देख लो बाबू, जै आपने ना अच्छी लगदी तो इब हम के कह सकां हां, बेचोगे आप अर ल्याओ भी आप। ठीक सै बेटा, थारे जुकर समझ में आवै दोनुआं का न्यू बता दियो मन्ने। ठीक सै बाबू। कम तै कम रोटी तो खा आया, और वे बणी धरी थी, मैं कहा इब तो गरम गरम खा जांगे, पर के है, बताए बिना घर तै लिकड़े कोनी। भागवान, रोटी खाऊं, कामां कानी ध्यान दूं, काम भी तो जरूरी है। नू तो सै कोना, रोटी खा लूं, पहला हाय हाय लागी रहे काम की। काम भी जब होगा जब किमे पेट में जा लेगा। मन्ने तो काम पहला दिखे है, रोटी ए पाछे दिखे है, के करूं, घर की आ लागी सी हो जाए। हो तो जा है, चलो फिर घर कानी, पाछा आइयो उरे ने। ठीक। पी लिया ही ना पाणी? हाँ, पी लिया, ठा ले इन बाल्टी ने। चल, चल, या बदलनी थी, या बदल के भी जाणी है। ले और पीवे तो पी ले, ना पीवे ही भी। ठीक है, चल। आ जाओ। आऊं। कड़े ठाया डेगचा? माँ, पाणी कोन्या पीण का, पाणी लेके आऊं जाके। पाणी पूणी तो रहने दे, फेर आ जाएगा। न्यू ज्ञान कर, तैयार तो हो ही रही है। अर मैं रामफल की उधर गई थी। हाँ। वा नू कह थी, मेरी भाभी के कोनी होया करदे बालक। अर वा एक स्याणे पै गई थी, अर नू बोली उसके दवाई दुआ ल्या। माँ, मन्ने कोना जाणा, मेरी देही बोल ली कती इन दवाइयां ने खा खा के। अच्छा, क्यों? तेरा क्या हड्ड पाट गया? खर्चा लागे, म्हारा लागे है, दिहाड़े भरां हां, हम भरां हां, तू कुकर नाटै है? तो माँ, कितने की दवाई खाऊं मैं? मैं सारे का हांड हांड छिक ली, जो होणा होता तो इब ती हो लेर। तन्ने मानना कोनी, चाहे तो राजी खुशी चाल, नी मुंह पर मार के ले चालूंगी, और नाड़ा ना मारया कर, जड़े मैं ले जाऊं उड़े, राजी हो के आगे नै हो लिया कर। माँ, तू समझती क्यों कोनी? जब मैं ये दवाई खाऊं ना ल्या ल्या के, इन तै खाटी डकार आवे है, बहुत भूंडा जी हो जा, 10 दिन तक तो रोटी भी कोनी खाई जाती। किते ना गोली लागदी तेरे, माड़ी सी भी गात तै कोन झड़दी, हैं? कोनी मरदी तू दवाइयां तै। माँ, जरूरी थोड़ी ना है, अगर मैं मोटी हो रही हूँ तब मेरे देही में घणी जान है, किमे जान कोना रह रही। अच्छा है, जान का अर बिन जान का तन्ने बेरा है, हैं? जान क्यां तै कोनी? माँ, मन्ने तेरे तै कह दी ना। अरे या झोटा सा, हैं? अर कहवै जान कोनी, मन पक्का खा ले, तन्ने माड़ी सी भी शर्म कोनी आंदी? भाई मेरे बालक कोनी होंदे, लुगाई के कहेंगी, रिश्तेदार के कहेंगे? माँ, जब उसने देणा होगा ना, जब वो आपे दे देगा। ए भगवान ऊपर तै कोनी गेरदा, कोशिश तो आपां ने करनी पड़ेगी, बाणे तो बजाणे पड़ेंगे, हैं? अर तू मैं ले जाऊं ना, नाड़ा ना मारया कर, राजी होके आगे नै चाल पड़या कर। आए माँ, एक बात बता, तू समझती क्यों कोनी? तन्ने नू कोना दिखती के इतनी दवाई देऊं हूँ, इके शरीर पे के असर पड़न लाग रहा? मेरा भीतरला ना खोखलता जा कती। घणे भाषण ना देवे, ई चूंच ना बंद रख्या करे, हैं? इतने दारू के चाल आगे ना। ये टैं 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 24 घंटे माँ, वो बुआ का फोन आता पहुंचण आले हैं। ए भगवान, आज आना था के, हैं? मैं नू कहूँ थी, मैं एक बार इसने दवाई दुआ के ल्याऊँ थी। कित ओड़ ले जाएगी तू इबे? सारे तो धक्के खा लिए, क्यां खातर मारे थी, बिना ही बहुत है। सारे धक्के खा लिए, इसका मतलब बात बात धर के बैठ जावां। तो और के करेगी तू माँ? कौन ले रहा बालक है? जांदे पकड़ा जाएंगे तेरे ती। ये है ना, रपिये खाण की जगह टोह रखी है। जिस दिन यो विधाता मेहरबानी करेगा ना, उसे दिन सुनी जाएगी। Our new कह, अगर जो कर्मां में लिख दिए बेमाता ने, उन्हें कोई बदल नहीं सकता। अच्छा रे, हैं? भाषण तन्ने भी सुथरे देणे आवे हैं। मैं न्यू कहूँ, घणा भाभी का चमचा ना बणे, मन्ने बेरा सै के करना और के ना करना है। घणी मेर ना लिया कर। वा बुआ आण आली है, अर आण दे सै, वा देख के तमाशा आड़े जलूस काढ देगी। न्यू कोई 5 साल में तो आई हूँ, अर आण दे, देखूं तो तमाशा। बुआ आवेगी, मैं घर ने कोन ले जाऊं, इसने ले जाऊं हूँ, उल्टी भी आऊंगी, आड़े पा जाएगी वा। अगली ने इतना टाइम कोनी, 5 साल में आई है, न्यू कहवै कि खड़ी खड़ी उरे रह जूंगी, अर फिर ओड़े घर संभालेगी ना, अर फिर आपके घर ने जागी वा। इतना उस बाबा ने भी टाइम कोनी। रामफल की बू न्यू कह थी, वो दोपहर तो पहले ही पाओगा, पाछा कोनी पांदा। तो रहण दे, मोडे कड़िया नहीं, अरे छोरे जमवाण दे, छोड़ दे इस बात ने। हे भगवान है, तन्ने मोडे लागे, भगवान का रूप हो है, हैं? हाँ। बोलण की अकल कोनी। एक बात सुन ले, जो भगवान के रूप सै ना, वो तो बोलण दे ना किसे ने भी। वो तो अपने भक्ति में लीन रहे 24 घंटे। और जो ये मेरे बरगे बैठे हैं ना, दुकान करी है, वो तो न्यू चल रहा काम, एक गोली इसने दे दे, एक उसने दे दे। तान लाग गई तो ठीक हो गया, नहीं तो टाल सही, कह देगा तेरी किस्मत की बात थी। मैं के झूठ बोलूं हूँ? रामफल की भाभी का छोरा आया है और उसने बताया, ज्यां तो ले जूं इसने, अपने भी के मन सूत आ जे। अच्छा, ये तेरे नाम का वो सही हो गया। एक बताऊं, तू दवाई पाणी लिया बेशक तै, जे भाभी के कर्मां में नहीं होगा ना, तो कोनी होगा, और जे कर्मां में होगा, तो हो जाएगा, चाहे दवाई लेइए चाहे ना। लेकिन एक बात है, थारा दिमाग में फतूर बड़ गया। अरे एक बात सुनेगा, इन लुगाइयां के ताने मन्ने सुणन ने मिले हैं, तम तो कानां में लीड ला के बिक जो हो, अर तेरा बाप ने दारू तै फुर्सत कोनी। मन्ने शर्म आवे है, गाल में लिकड़ना मुश्किल हो रहा है। न्यू कह दे है, हाँ छोटी का तो होगा, थारी बड्डी बांझ सै के, किस किस के मुंह पकड़ूं मैं? तो घर ने रह के अपना काम कर लिया करे, क्यों लुगाइयां में जाके बतोकड़े मारया करे है? मेरे भीतर रोक के ताला मार दो, मन्ने जाणे ना दो बाहर। अर एक बात कहूँ, मेरी घेटी मोच दो, ना रहोगी बांस, ना बाजेगी बांसुरी, कहानी खत्म है, ठीक है? इन लक्षणां पर रह गए तो ताड़े भी। भाभी, जा तन्ने पानी पूनी लेना तो लिया तावले ही, वो मेज साफ करनी पड़ेगी, उसके गैल एक जनी और भी है, ये टेबल बिना खाना नहीं खावे। आके कर दूंगी। दिखा, एक बारी कहा पाणी ने चल पड़ी, मैं इतनी भोकी, कोई बात कोनी। जाण दे माँ, न्यू कहूँ हूँ, वो बच रहा के मीठा या फिर शक्कर हो? सारी चीज सै। सारी चीज है तो घी तै लिए। आज आणा था उसने। और उसके तो छेछर घणे हैं। मैं कोनी, तम सारे टाबर ना कंट्रोल में रहना पड़ेगा, नहीं वो तो बेइज्जती कर दिया करे मुंह पे, मन्ने बेरा उसका। मैं तो जमा तैयार रहूंगा 24 घंटे। बाबू तो बड़ा कोनी करना, इतना मार होगी। वो आप समझा देगी, बड़ेगा तो वो खरी खरी सुनाण जाणै है, उसे की बेबे हुआ। तो कर लिए। करो लिया ना आगे। के रह गया? नींबू नांबू ल्याणे पड़ेंगे। जा लिया। हाँ जी। ये तो ली। साला लेण भी कोनी आवे। वो टिंगर का सारा था, वो भी कोनी पूछे। बेरा कोनी। जा, जा, कुछ। के हो रही? खड्डे में पड़ गए। अरे जोरा! मेरा कोई क्यूकर पैर तिसल गया। छोरा! ओ बाबू, करड़ा काम कर दिया तन्ने तो। के कर दिया बेटा? हैं? बेटा पड़ गया। ठा मन्ने पहले तो। हाँ बेटा। कौन था? बाबू, हम कोनी पड़ा, तेरी कट जा रहा है। हैं? क्या था? घर ने तो बुआ आण लाग रही है, के तमाशा देखेगी बतायो? खड़े हो ले। तमाशा के होता बेटा, खेत में तो आऊँ था, उरे नै यो डोला पर तो पैर तिसल गया मेरा। तन्ने हमें दुखी कर लिए बाबू। हाँ। हैं? क्या था? के दुखी कर लिया? तो एक तो ना चाल ऊपर चढ़ ले, क्यों आड़े तमाशा बना दिया ढूंढ का? अरे ओ काणा माथा आले, फालतू मत बोल, जो बात सै वा बता। तेरी बुआ आवै तो के हो गया, आ जाएगी। वा उरे धन माया लेण खातर कोनी आंदी, सारे तै बोलण बतलाण खातर आवै है। अर थम अपणे पायां पै आओ ए कोनी, न्यू नै तो वा माँ लाग रही हंगामा करण, अर उरे थम पिए आड़े लोट मारण लाग रहे हो। किस किस तै मिले अर के के देखे वा, कितनी दुख पाओगी बाबू। चल खड़े हो ले। के तरीका है यू? थोड़ा सहारा दे, थोड़ा कर, मैं चढ़ गया। के चढ़ गया बाबू? पोता पोतियां आला होण नै हो रहा है। घर में दो बहू आ रही, शर्म तो आंदी कोनी माड़ी सी भी। उरे सी बैठ। किस तै बैठ है? मारा आप आ गया ना, मेरी बात सुने। तेरी बुआ हो ना बेटा, वो नाराज नहीं होनी चाहिए। उसका एक ए तो भाई सूं है। फिर अपने पायां पे है? भाई आले फर्ज निभाओ कदे, किमे तो वा विदेश में जाके बैठगी फूफा गेल, उहाँ कोनी आणा जाणा पड़ता कदे बार तिहार नै। अर इब उसनै आण का उरै नै प्लान बणा लिया, तो इब तू कोनी अपणी जगह पे। अरे वो तू तार ले निभा दिए, रहण दे, ठीक सै ना। वा विदेश में जा रही ना, तो वा भाई थोड़े न्यू है, सूट साट महंगे लिए करे, अर तू उसनै ढंग के दिवा ल्याइए। अपणा के पीसां की कमी है? कदे तू आराम तै ये खेती आले न्यू सोच के न्यू सोचे, मैं इसी हिसाब तै कर दूँ, उसनै ढंग के दिवाऊंगा। कै लाख रुपये लगा होगा? घर में 5000 रुपये पड़े सारे। कितने के रुपये कमा के दे रखे बाबू तन्नै? तेरा बाबू मर गया, और पा जांगे। मरे बराबर। काणा माथा आला, मन्नै बेरा है। फेर न्यू कहेगा, "बाबू तू पी के कह है, मन्नै न्यू कह है, माथा आला न्यू फलाण।" नीत साबित हो ना आदमी की, सब किमे हो जाएगा। ले आऊंगा फिर, खड़े हो ले। हाँ, चल, ठीक। उरे को आओगी लेके गाड़ी आड़े। उरे का? ना, और कित को जागी? अरे गंडू, फिर तो तौला घरां पहुंचा मन्नै। एक बात तो है। या जिंदगी बार बार कोनी मिलदी, अर घणी बार समझा लिया बाबू। हाँ तो बेटा, न्यू तो कहूँ जिंदगी बार बार कोनी मिलदी, या भी पीण की चीज है, बार बार कोनी मिलदी। एक नशा भी कोनी छोड़ रहे। अरे सुणे के, किवाड़ खोल दे। के तू के सोचे, मन्नै कोड़े भीतर बंद राख सके के? खोलनी पड़ेगी तन्नै। मैं न्यू कहूँ माणस चुप हो जा, आज तो कुआड़ खुले कोनी। तू कितना ए भोंक ले, कितना ए जोर ला ले, आड़े बैठी हूँ। क्यों मेरी जात ले है, क्यों के मारा तू खोल रे नहीं। शेर साले पिंजरे में को रहण दे, मैं तोड़ के लिकड़ आऊंगा। कैसा चड्डू? न्यू सोच है, पीरे आदमी फद्दू है। मैं जंगला तोड़ के लिकड़ आऊं। डट, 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 मैं एक बार कुआड़ देखूं, कुआड़ देखूं। क्यूकर ए तो खुलेगा? मैं न्यू कहूँ माणस कुआड़ ना तोड़े। ए! खोल लांगे। कौन है शेर है? हैं? तेरे बरगे शेर हों के खत्म है। शेर जामे थे मारी माँ का मी। चुप हो जा, बहुत हो लिया। हाँ? रोज का काम हो गया इसका तो। माँ मर जाएगा कड़े। कुआड़ खोल दे। मैं रांड हो जाऊंगी, ठीक है? कुआड़ खोल दे। कुआड़ ना खोल। के है तू? बाबू। हैं? के? बाबू, मारण खातर कोनी खोले कुआड़। चुप हो जा। तन्नै बहुआं के स्यामी मेरे पै हाथ आया, मेरे पै या बेइज्जती बर्दाश्त कोनी होगी। लिकड़ जा तै। तू मन्नै जाणी के है? मैं तन्नै देख लूंगा। और तू मेरे आगे फालतू बोल। मैं न्यू कहूँ हाथ नहीं ला देगा। मेरे आगे फालतू बोल। देख ले। हाँ? इसने। बाबू। बाबू। के सांग है तेरा? के सौदा है? मैं न्यू कहूँ ना कुटा, खैर से तो बाहर बिक जा, बेशक मैं बड़ जा जाके। माँ, चुप हो जा नी। क्यों माथा मारण लाग रही है? एक तो मैं चुप हो जाऊं। बहुआं के आगे बेइज्जती ना करे। बेइज्जती किसने करी है? तन्ने करी है बेइज्जती। तेरा इज्जत भी है, बिक जा मेरी आंख्यां का तै, साला खत्म है, बोले भी है। चली जा मेरी आंख्यां स्यामी तै। क्यों मरण मारण की कोशिश करण लाग रही है? कै तो तन्ने मार दूंगा, कै मैं मर जाऊंगा, मैं खेल जाऊंगा, इसा आदमी हूँ। माँ, कम तै कम आप तो चुप हो जाओ। बाबू के तो चढ़ रही सै, ये तो माने कोनी। इसकी मैं तारण जाणू हूँ। अरे यो के कहवै है? मार दूंगा और मर जाऊंगा। पहली पैरां पे खड़्या तो हो जा, मारण मरण की बात करे। मेरी बात सुण दे, मरण मारण की बात तो पाछै करिए, पहले टुकड़े घाल दे कोई। हाँ, टुकड़े घाल दे। लाग आई भूख है, रोटी आज मिले ना काल मिले, चाहे कड़े जा, ओ पड़्या रह, सुण गया? और रोटी दे नहीं दोगी बे इसने। के बात है, यो घर मेरा कोनी? घर तेरा है, रहण आला ठीक कोनी। किसने कही तन्ने रोज रोज पीण की? तेरी माँ का जमाई न्यू ही पीऊगा। और मेरी बात सुणे, तू नहीं घालेगी ने, घालण आली और बतेरी सै। तेरा जी करे तो घाल दे, नहीं टाल कर दे, हैं? देख ले तानिया, के कहण लाग रहा है। मैं भी न्यू कहूँ, यो आदमी बारे बार न्यू कुकर बोले है। आज बेरा पट्या, बाहर भी रोटियां ही राख राखी तन्ने। बाबू, नू ना कहा करे, अच्छी बात ना आपकी ये। माँ, बाबू तो बेशरम हो लिया, तू ए शर्म कर ले। देख किस तरह लोग तमाशे देखण लाग रे, हो ले भीतर नै। बकवास करने की जरूरत कोनी, कोई टुकड़ा घालना है तो घाल दे। अर क्यों बहुआं नै सुणाण लाग रही है, मन्नै बेरा बुड्ढी तेरा। हाँ, जुआन छोरे, बहुआं नै मैं सुणाऊं हूँ, तू कोन सुणांदा? बे बहुत होली। आज तो चाहे तो मरूंगी, चाहे मारूंगी, फैसला होएगा। माँ, माँ, तू चल भीतर। बावली बात करण रही है। पाणी तो पिया ही। कड़ में दर्द हो गया। बेबे? हाँ। ये क्या हो गया? बेरा नी बेबे, पेट में दर्द हो गया, कड़ में दर्द हो गया। पेट में दर्द हो गया? हे बेबे, तू है ना आराम ही कर लिया कर, जो काम हो तू मन्ने बता दिया कर ना। देख, मैं भीतर लाग रही थी काम, मन्ने के बेरा तू कोढाणे लिकड़ के आई है भीतर तै। देख, काम तो करना ही पड़ेगा, थोड़ा बहुत करूंगी, चालदी फिरदी रहूंगी, जद ही ठीक होगा। बेबे, तू खाली हांड लिया कर, उस्से में सुख सै। देख, भगवान ने तेरे तै आस दे राखी सै, तू इसने संभाल कर राख। कोई बात। बेरा सै ना, मैं एक औलाद खातर कितनी तरसन लाग रही सूं। बेबे, फिर के बात होगी? थोड़ा सा दर्द हो गया बस। तू दिक्कत क्यों मानना है? थोड़ी देर में ठीक हो जाएगा। बैठी रह तू, खड़ी मत हो, मन्ने तो डर और लागे बेबे। डर न्यू कर, मैं तेरे खातर पाणी ले का भी लुआ ल्यांगे और वो गोली गाली भी दे दिया करे। हाँ, बीपी व्यापी डाउन सा रह जावे है। आ जाऊंगी मैं। क्यों है चंपा? कुछ ना माँ, थोड़ा सा काटिए एक बारी। हाँ? थोड़ा सा कड़ में दर्द हो गया, थोड़ा सा पेट में दर्द हो रहा है। पेट में दर्द हो रहा है? न्यू कुकर है? माँ, बाल्टी ठा रही थी। काला मुंह वाली, तू चुप रह। और मन्ने 20 बारी कह रखा है, इसका लोए धोरै भी ना आया कर तू। हाँ? माँ, क्यों लड़न लाग रही है उसके गेल? उसकी के गलती है? मैं ही गई थी बाहर। एक गलती सारी इसकी है, हाँ? इसे के बोएड़े तो बिघन है, वो क्या करे है? बड्डी जिठानी काढे कार, वाए जावे पारो पार। या तो सै बेऔलादी बांझ है, या तन्ने भी न्यू रखना चाहवे है, हाँ? मसां ए भगवान ने म्हारी सुनी थी, और मैंने कोई या पार उतरण कोनी दे। माँ, तेरे लक्षण देखूं नी, जद न्यू सोचूं, मेरे भी औलाद होवे ना रे। जितनी तू बेबे ने सुणावे नी, मेरे ते कोनी देखे जावे ये। चंपा, तू के कहण लाग रही है बेटी? मेरे लक्षण माड़े कोनी, मैं तेरी भलाई खातर कहूँ हूँ, अर तू मन्ने बहुत आच्छी लागे है। न्यू ना कहो बेटी मन्ने तू। तो के करूँ माँ, न्यू तो बता दे, तू सारी हाण बोले जावे, बेबे सब दिन घुट घुट के रोए जावे, इसका दोष के है इसमें? इसके लक्षण माड़े हैं, या इन्ने कर्मां जोगी है, या लुगाई कोनी बांझ सै, या गाल सुणन जोगी एक माँ तो या बन कोनी सकदी, हैं? ये लोग तो मेरे बेटा ने भी कहण लागे, कहंदे होंगे, तेरे में कमी होगी, हैं? उसने भी शर्म आवे बाहर जांदे ने। अरे बेटी, तू क्यों टेंशन ले रही? मैं तेरी कानी की बात करूँ हूँ। माँ, इसमें मेरे कानी की के बात होती? भगवान ने मेरे ती पहले औलाद दे दी, तो इसमें इसका के कसूर है? या पार कोनी उतरण दे बेटी, इसते दूर रहा कर, इसकी बातां में ना आया कर, इस पर दया ना खाया कर तू। माँ, अपने घर में रहंदी होगी या, कोई बिगाने घर की थोड़ी है। ए, राखणा म्हारी मजबूरी है। काढ तो इसने सांझ तै पहले दूं मैं, फिर वो टिंगर भी किसे दिन का हो, वो इसकी मेर मारे जाए। माँ, तू इसने बहू बना के कोनी ल्याई, बेटी बना के ल्याई थी। अर के कोनी करदी या, सारा घर का काम करे। इंसान कोई बुरा कोनी होंदा, उसके कर्म अच्छे माड़े होवे। चंपा, ये तेरे मन का बहम सै, हैं? कर्म बंदा आप बनावे है, अर या है ना माड़े कर्मां ही है, इसका तो गेला मामे भी कोनी, इसकी माँ भी बिना भाइयां की है, मानस खाणी, हैं? अर मैं तो न्यू कहूँ, तो ससुर का निकल कर जा, जा। क्यों रे माँ? माँ, ये अच्छी बात है तेरी? अच्छी बात ना के माड़ी बात सै भाई, रोज का कलेश कर रखा तेरी लुगाई ने। छोड़ इनका घरां। के कलेश कर दिया इसने? अच्छा, इब तन्ने भी कहना पड़ेगा के? हाँ? बता ए दे। मैं न्यू कहूँ बेटा, घणा बहू का गुलाम नहीं होया करदे, घणा चमचा नहीं बण्या करदे। तू आगे की सोच ले, तन्ने भी औलाद चाहिए, तन्ने बेऔलाद रखेगी या? हमने कोना चाहिए औलाद। की कह रे तू? कोना चाहिए। अच्छा। बिना कामी बेचारी ने दुखी कर दी तू। अच्छा, या बेचारी होगी, माँ आज डाकण होगी। अरे पाल पोस के मन्ने न्यू करया था तू एड बड़ा। तन्ने क्यां तै कोनी चाहिए औलाद? औलाद सबने चाहिए, कौन माँ बाप सै जिसने औलाद नहीं चाहिए? मन्ने कोनी चाहवै था तू, हैं? माँ, देख रख्या मन्ने औलाद है, कितना सुख देवा माँ बाप ने। माँ, जी लेण दे मेरी लुगाई ने। अरे तेरी लुगाई की हमने फांसी तोड़ राखी सै। तन्ने सुख तै रोटी कोना खाण दे हमने। क्यों? सुख तै ना कुणसी या भूखी सोवै है? हैं? दिहाड़ी पक्का गिट ले या। ये घर ने छोड़ के बाहर चले जावांगे माँ। तू अर तेरी लुगाई लक्षण इसे दिखे हैं, बाहर जाओ जाओगे। क्यों, तमने परिवार के गेले मिलके तो चालणा नी। इनका घर छोड़ण तै तन्ने कौन सा वंश मिल जाएगा? मिल रहा वंश, पहली बतेरी गर्मी हो रही है, हैं? अर तू भीतरां जाके आराम कर ले। मन्ने 100 बारी कह रखा, तू बेड पे तो उठ्या ना करे, सारा सौदा तन्ने उड़े मिले है ना, मैं दूँ ना। जा, जा बेटी, जा। ठीक है माँ। तन्ने तो इनकी मेर मरणी है भरणी, चाहे आत्मा कितनी तकलीफ हो जाओ। अर तू या बाल्टी ठा ले, अर जो सा या काम छोड़ के आई ना डांगरां का, वो पूरा करया। निशान ना तो रोटी मिलेगी अर ना दूध। अर या चुटली पाड़ के तेरी मैं हाथ में दे दूंगी, कदे न्यू सोचे तेरा लोग खड़्या है, यो मेरा बेटा है। सुन गया? सुन, ये बाल्टी ने तो टेक दे याड़ा। चाल, मैं खेत में तै आया हूँ, रोटी घाल दे मेरी, चाल। हाँ रे नीले। आज तो है ना कसूता दिमाग खराब हो रहा है, इतनी भुंडी गर्मी पड़्या करे है। या बड़ी हवा है, घोड़े बेचे सूती है आराम तै। ओ, राम राम जी। किमे तकलीफ है के? कमाल की बात है, थारे दर पे भिखारी आए हैं, किमे मिलेगा खाणे को? अरे नींबू पाणी बना ले कम तै कम। तो बेबे हो रे, के दिया उसे? 1 बज रहा दोपहरी का, आराम कर दी होगी। फिर भगवान ने हाथ दे राखे हैं, बना ल्यो, थोड़ा मन्ने भी दे दियो। अच्छा, तन्ने ल्याण का ना 400 तो आदमी इकट्ठे करे थे, दो रिश्तेदारियां म्हारा जूत बाज रहा था, ओड़ा कोनी भी किसी की थी, नू कर करके ने मारी तो धरती में टिकवा लिया, अगला नुला नू करो, नाक रगड़ो। फिर? जिद उनने बुला के ल्याए, एक दो परिवार में दिक्कत माच रही थी, वो इकट्ठे करे, और फिर 10 लाख रुपए खर्च ब्याह में लगा दिए। अरे भी हमारे खुद गया चलाई जाओ, किमे तो म्हारी भी खातिरदारी होनी चाहिए। अच्छा, शाम सवेरे काम कर ली, थोड़ा है के? थोड़ा तो समझा कर। काम तो कोनी इतना उठे बैठे जावे। काम तो चश्मे वाले डॉक्टर ने तेरा बंद बता रखा है, मेरा ससुरा ने सीधा बेड रेस्ट दे दिया। फिर थारे के तकलीफ है? कोई बात कोनी है, उस मैडम का ही फोन आया था, बोली वहाँ दवाई रह रही है, दम छोड़ने की दिक्कत बनेगी फिर। फिर ले आओ। उसने नू कही है, अक वा खुद भी आ जाएगी, कुछ चेकअप वगैरह करना होगा, ये मेरा थोड़ी करेंगे वे। इसी इसी गर्मी में नी, मेरे तो जाए कोनी जे, जे जाना ही है तो गाड़ी कर ले, बसां में मैं कोनी जाऊँ। और उस पहलड़ी गाड़ी का तो किराया भी लग भी कोनी पट्या है। एक ये जरूरी था परथावा कराना, टाल कर दे रे। अच्छा। और के, छोड़ इन बातां ने तो, एक बात कहूँगे? के कथा सुनाओगी तू? बताइए इसी, मन्ने गाम में गाम बाहर नहीं जाना पड़े। जे तम मेरा साथ देओ तो एक बात कहूँ, जी छोरा हो जी छोरी, यो पहला बालक आपां बेबे ने दे द्यां, उसकी भी गोद भर जेगी। तन्ने तो ना मेरे मुंह की बात छीन ली। मैं खुद इस बात पे विचार करने की सोचूं था, फिर मखा कदे या गुस्सा करे और बुरा मान जा, लेकिन भगवान तन्ने बढ़िया फैसला लिया यो। या घर की कलह मिट जाएगी, our new कहा करे एक जिंदगी ने खुले में जीने का एहसास हो जाएगा। सही कहो, राज तो माँ ने जमा ए हद पार कर दी, मारण लागी बेबे के। वो तो भाई साहब आगे बीच में, उसने छुटा दी। Our new बोले, घर छोड़ के चले जावांगे हम तो। न्यू कहा करे बुढ़ापा में दिमाग सटक जाया करे है। और वो माँ की गेल्यां बनी रही है, लेकिन या खुद का दिमाग तो सटका ही रही है, एक आधा ने मार के छोड़ेगी। और के, कितना ही समझा दो माँ ने, वा नहीं माने। बेरा ही कोनी इस औलाद ने लेके ना, इतने घरां में क्यां जूत बाजण लग रहे हैं। अरे एक जो बहू ल्यावां घर में, वा एक बालक पैदा करने खातर हो है। बेरा नहीं क्यों विचार है ये। महाभारत में देख ले, दुर्योधन ने 100 भाई थे, इसा टेम आ गया था, एक भी कोनी बच्या। इब नू बता, औलाद जम के के करां, जिद म्हारा भाग में बुढ़ापे के सुख लिखे ना हो तो। ठीक है हो, किसने बेरा किस्मत में सुख है कोनी औलाद का। देख, वो तो मेरे मन में इतनी खुशी हो रही है कि मैं किस तरह एहसास कराऊं तन्ने। देख, नू कहा करे, मेरे मन की बात तो तन्ने छीन ली और तेरे मन की मन्ने, लेकिन दोनुआं की सहमति बन गई ना, तो वे काम कर ले, नींबू काट ले और गदड़ देनी तीन चार गिलास बना ले छाणी। जब ते इस घर में आई थी ना, माँ बहुत प्यार तै बोल्या करती, पर ये दुराणी के आए पाछे माँ कती भी राजी कोना बोली, कदे भी। अर इब न्यू बेरा पाट्या अक या माँ बणन आली है, तो मैं तो कती ए घटा दी। इज्जत ए कोना रही मेरी इस घर में। अर इबे तो यो बाळक इस दुनिया में आया भी कोन्या है। इबे पहले इतने ताने कसण लागी, जै यो इस दुनिया में आ गया ना, तो मैं तो खामखा की नौकरानी बन के रह जांगी इस घर में। मेरी कोई कदर कोना रहेगी। अर जै छोरा हो गया, तो ऊँ ताने दे दे के मार देगी। क्यों? वो तो सारी हाणा गोदी में रहेगा और मैं फ्री की नौकरानी, ना कोई मेरी पगार, ना और कुछ, ताने के ताने। पर न्यू भी मैं कद तक रहूंगी, कद तक इसके ताने सहूंगी? धन्या, इब कमजोर ना पड़े, बहुत साल हो गए तने, इब तो तने कुछ ना कुछ करना पड़ेगा ना, सिर पर तो पानी कती जा लेगा। सोचा मतना, चाल पड़। अरे ओ छोरा, उरा। हाँ ताई। के लेणा था हमारे घर? मैं तो काम आया था। के काम था? किस तै काम था? प्रदीप तै मिलणा था, प्रदीप सै कोन घरां। हैं? फिर और किस तै मिल के आया? और किस तै मिलूंगा, वो सै कोन तो आ गया मैं उल्टा। मैं न्यू कहूँ, साची बता दे, मन्ने बेरा है, तू जमा गया गुजरया है। साची बता तो दी ताई, और के बताऊं? तू बतावेगा? अक म्हारे कैमरे भी लाग रहे हैं, साचली बात मैं आप पकड़ लूंगी और तेरी गुद्दी पकड़ के फिर चलो दूंगी। बता के लेणा था? मन्ने तो सुरजीत ने किमे सामान दिया था और वो दे के आया हूँ, ठीक सै? अच्छा, या बात थी। किसने दे के आया है? क्यों ताई, मन्ने खाण ने हो रही है, जिसका था उसने दिया आया मैं सामान। मेरी बात सुन ले रे छोरा, आज तो आ गया, आज पाछे म्हारा घरां ना आ जाइए। अर जै म्हारा घरां भी दिख गया ना, तो भिड़ा भिड़ा के मारूंगी। थारा आ भी कौन राजी है ताई? चालदा बण। मैं सांग ने सोच डालूंगी। बताऊं के? खा के जाओगा उठ पे। मेरा साला फालतू भी बोल रहा है। मैं देखूं यो किसने के सामान दे के आया है। ले भाई, के करूं, मजबूरी है, कदर कोनी मेरी इस घर में। यो काम होया पाछे ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी। इब सारा रोला ही खत्म हो जाएगा, सारा रोला ही खत्म हो जाएगा। न्यू कहूँ ना बार बार मैं, बालक ना होते, बालक ना होते। इब ले, कत्ती बिना बालका के बिठा दूंगी इसने, जो आस है, वा भी खत्म। आए, हो गया के काम पूरा? अक कसर रहगी किमे, मैं आऊं? हाँ माँ, बन गया बस नींबू पानी। हो गया तो आ जा बाहर। आए, के शर्म है? के मिला इसमें? माँ, नून ए तो था। नून था तो ले ठोक, ठोक, ठोक। आ? खिंडाया क्यों है? नून था। बाहर ताई बोल दे, सुनो क्या है बस। मैं न्यू कहूँ, आज उजड़दे उजड़दे रह गए। तन्ने बेरा के, तेरी इस लाडली बहू का जहर घोल राख्या था चंपा खातर। जो सा इस जमीन पे आया कोनी, इस धरती पे आया कोनी, उसने पहले मिटाना चाहवे या खप्पर भरनी। के बकवास करण लाग रही है, किमे सोच के भी बोलस के मन्ने तू? सोचा भी, हमने देखा भी है, इसने जहर मंगाया भी है, घोला भी है। बता नहीं कहता, बता नहीं कहता। डट जा तो, मैं पूछूं, के कहे बहू या? बोल। बोल दी क्या देखो नी? क्यों क्या माँ? क्यों छो मारी है? छो मारी है? तेरी बहू के करतूत देख ले। के कर दिया इन्ने? अरे तेरा तो किमे होए कोन था, प्रदीप का भी वंश मेल मिटाना चाहवे है तो इसी खत्म सै। अरे एक बात बता छोरा, तेरे तै यो घर कोन संभाला जा के? हाँ। के तो या तेरी माँ कहण लाग रही है, और के या तेरी बहू करण लाग रही, किमे देखा सै कोनी घर कानी? चुप हो जा, यो के देखेगा, मन्ने दिखण लाग रहा सब किमे। अर आज तो पहली या काढण की थी, या इस घर में राखण की ए कोनी बेटा। तेरी तो आंख्यां पर पट्टी बंध रही सै। हाँ माँ, तो के करती मैं? 24 घंटे ताने सुणन ने मिले थे बस, और कुछ नहीं। और था इसमें जहर, सही ए देऊं थी मैं उसने। अरे घटिया लुगाई, तन्ने यो करया के? हैं? ये थपेड़ आज तो पहली लाग जा ना, तो या हरकत कोनी होती घर में। तै मेर ले लेके सर पे बैठा ली तन्नै। हाँ, मेरी गलती है सारी। मन्नै कहा करदा ना, माँ तेरी कमी है। भाई, गलती थारी के सै, म्हारी सै। बड़े बूढ़े थे, संभाला कोनी यो घर, न्यू सोचां थे क्यूकरे बस ज्या। बेबे। Our new को बेरा था थारे इतने घटिया विचार सैं। बेबे, मन्नै तेरा के बुरा कर दिया जो तन्नै या बात सोची? तू एक बार कह तो देंदी मन्नै, तन्नै या प्लानिंग मैं मैं क्यों करी? और करती भी के बेबे मैं, जब तै माँ नै नू सुणी थी ना अक तू माँ बणन आली है, अर या दादी, जब तै मेरी कदर घट गई थी कती। बेबे, तेरी कोई कदर कोनी घटी। तन्नै बेरा है के मन्नै, तेरे देवर नै तेरे खातर के सोच्या? हमनै यो पहला बालक तेरे ही नाम करणा था, अर तू इसकी जान लेवै। देख ले। ए गंदी रांड, सुण ले के कहवै या, हैं? लिकड़ जा घर तै। ओ छोरा, ये बात नहीं करेगा। ना बाबू, देखिए के घर उजड़ जाएगा। सही कहा है, बालकां बिना सरे तो लुगाई बिना भी सार लेगा। नागण नै घर में राखण का कोई फायदा कोनी, फेर डसेगी या किसे नै। माँ। तू एक बात बता, इस बहू तै गलती होगी, इसनै माफ कोनी करो के? बेबे। या मांगै माफी। बेबे, गलती होगी मेरे पे। मन्नै कोन्या बेरा था तू मेरे बारे में इतना सोच रही है। बेबे, कोई भी काम करण तै पहले सोचणा चाहिए भी इसका रिजल्ट के लिकड़ेगा। कोई बात एक बात बताऊं के? रो ना। कोई बात कोनी, या बहू थी, इस तै गलती होगी, या माफी मांगण लाग रही ना, इसनै माफ कर दो। माँ, गलती होगी मेरे पे, मैं माफी मांगू तेरे ते। बेटा, आगे ढंग तै बसाओगी, कोई बात कोनी। माँ, कर दो। और एक बालक तै गलती हो जा ना, उसनै माफी जरूरी हो देणी। न्यू कहूँ, तेरा पहली और आखिरी मौका है, इस तै पाछै कोई गलती होगी ना, तो इस घर में तेरी कोई जगह होगी कोनी होगी। ना माँ, किमे कोना करूँ गलती मैं। बेबे, न्यू ना सोचै, यो मेरा बालक है, यो तेरा ही बालक है, तन्नै राखणा है यो। ओ चंपा, तू घणी ना बोलै इब, ठीक है? ठीक है। तेरी आगे आसंग कोनी। बेटा, चिंता ना करे, देख, मेरी बात सुण, इब तो मैं तेरे गेल सूं, और आगे इसी गलती होगी ना, देखे, बाप तो दो बार साथ कोन दिया जागा, एक बार दे दिया। ठीक सै बाबू।